जय श्री राम। का हाल बाटे? न्यू ईयर के एक और कलाकार के गाना आइल बाटे। ऊ कलाकार के जो बहुत तेजी से आगे की तरफ बढ़ रहा बा भोजपुरी इंडस्ट्रीज में। आप लोग जानत नहीं जा, उनका नाम बा नीलकमल सिंह। ये बचपने से गाना गावत रहन, लेकिन सुपर स्टार ना भइरन। लेकिन जो अब उनकर काला बाटे, गायकी बाटे, और जो हिसाब के एक्टिंग करतन वीडियो में, भाई साहब पूरा भोजपुरी इंडस्ट्रीज इनका के अब धीरे धीरे पसंद करे लागल। ऐसा बात नहीं है, इनको गाना 200 मिलियन 300 मिलियन में गईल बाटे और जा रहल बा। कोनो ऐसा गाना नहीं है जो इनकर फ्लॉप होला। आए जितना भी गाना वाला सब कहीं ना कहीं 10 मिलियन 20 मिलियन 50 मिलियन में चलिए जाला। ऐसा बड़ी कम स्टार बाड़े कि जेकर गाना आई और मिलियन में चल जाई। बहुत बड़े बड़े स्टार के गाना मिलियन के अंदर सिमट के रह जाला। लेकिन नीलकमल के जवन तेजी से आगे बढ़ रहा बड़े भोजपुरी इंडस्ट्रीज में, भाई साहब वो दिन ज़्यादा दूर नहीं है जब जौन लोग कोयले वालों कंट्रोवर्सी के नाम पर एने ओने बहुत बड़ा बड़ा अपना आपके ब्रांड समझ ले वालों, इ लोग के नाशा बहुत जल्द उतारे वाला बड़ा। बहुत सुंदर गाना बा न्यू ईयर में बियर से ने हाला गोरिया। अगर आप नहीं देख ले तो जाके वेब म्यूजिक पर गाना आइल बटे और शायद 5 लाख करीब व्यूज आ भी गई बा गाना पर। जाके देखी जा। और वो गाना में कोनो चीज़ अब शब्द नहीं है, कोनो ऐसा शब्द नहीं है जो ना से आपके ठेस पहुँची। अब ऐसा नहीं है कि आरा के मुर्गी तो आरा के लोग के खराब लगता, छपरा के मुर्गी तो ऐसा अपशब्द नहीं है। आखिर नीलकमल सिंह के कोनो जल्दी गंदा गाना अबो ना करला, लेकिन बड़ी ही मतलब एक ना कहला कि अपना काम से प्रेम कर। इनका वीडियो में लागेला कि हाँ भाई ये अपना काम से अगला बहुत प्रेम करला, अपना काम के बहुत ज़्यादा इंजॉय करला। आप बड़ी मज़ेदार एक्टिंग करला, आप सब जानत नहीं जा। और आए दिन बहुत सारा गाना इनकर हिट हो चुकल बा। आप लोग के गाना अगर देख ले बन जाए तो हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताइब जा। अगर नहीं जा देख ले तो जाके वेब म्यूजिक पर देखब जा। और बड़का बिहारी के साथ नहीं जुड़ल तो भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला ये भोजपुरी के बेटा के चैनल सब्सक्राइब करके आप लोग हमारा साथे जुड़ जाए जा। अगर ये वीडियो फेसबुक पेज पर देखत नहीं तो पेज के फॉलो कर ले जा।